जब ठान लेथो कि अब जियल चाहत हो जैसे परमेश्वर चाहथे, त मैं आप ल बतात हों कि आप संग होही, पवित्र आत्मा आप संग होही, स्वर्गदूत भेजे जाही आपके मदद बर। आप कहो, परमेश्वर, मोर करा एक ठन बने हृदय है अउ मैं पूर्णता के स्थान ऊपर जायल चाहत हों। मैं वो गंदा व्यवहार ले खुश नहीं हों, मैं साधारण संग रहे वाले नहीं हों, मैं पूरा तरह ले समर्पित होए वाले हों, मैं पूरा तरह ले बढ़े वाले हों। परमेश्वर, मैं चाहत हों आप मोर ऊपर गर्व करो। ई मोर एक ठन बने चाह है। मैं चाहत हों मोला देख के कहे, "ओ मोर टूरी है, मोला ओकर ऊपर नाज है।" अउ मोला लगथे आप ला घलो कुछ चाही। परमेश्वर चाहथे निडरता अउ साहस। चलो, इब्रानिया 4:16 ला देखथन। तेकर सेती आओ, हमन अनुग्रह के सिंहासन के निकट हियाब बांध के चलेन, कि हमन ऊपर दया होय अउ ई अनुग्रह पावव, जे जरूरत के समय हमर मदद करे। त हमर करा है एक ठन महायाजक, जे हमर कमजोरी अउ निर्बलता ला समझथे, ओला घलोक ललचाए गे हे, जइसे हमन ला, काबर कि ओकर वजह ले हमन दया म सिंहासन करा आ सकथन अउ ओकर से माफी मांग सकथन अउ हमर जरूरत ला पूरा कर सकथन। हव, त का होथे, लोग मन परमेश्वर ले माफी मांगथे। वो कही कि वो मानथे कि वो माफ कर दे गे हे, अउ ओमन ला फेर से दोष महसूस होही। आप पाप ला हटा नहीं सकथव अउ दोष ला रख सकथव, काबर कि यदि कोनो पाप नहीं है, तो दोष नहीं है। तो यदि आपके पाप माफ कर दे गे हे, तो दोष नहीं है भाई। त आप ला निर्णय लेल होही कि आपके पाप माफ कर दे गे हे अउ दोष नहीं है, या आपके पाप माफ कर दे गे हे, दोष नहीं है। आपके पाप माफ नहीं करे गे हे अउ आप ला दोषी होना है। फिर यदि आपके पाप माफ कर दे गे हे, अउ तो फिर आप मन में से कतेक झन मानथे कि जब आप ह परमेश्वर ले पाप बर माफी मांगे हो, तो वो ऐसे करथे? ठीक है, आप मन में से कतेक दोष के वजह ले ज्यादा दर्द उठाथे, जतका कि आप ला चाहे? ठीक है, यहाँ पर एक समस्या, काबर कि आप मानथव परमेश्वर आपके पाप माफ कर देथे, जब आप पूछथव, फिर आप दोषी महसूस करथव। आप ला पता का है? ये आपके तरीका आपकी गलती के भरपाई करे के है। मैं आपसे कहिथों, परमेश्वर ला आपके मदद नहीं चाही। यदि आप पाप के भरपाई करथव, त वो अपन लइका ला नहीं भेजत होही आपके दर्द उठाए बर अउ अतेक भयानक मौत पाए बर, जे ओला मिलिस हमर निष्ठा ऊपर। हमर निष्ठा हमर पाप के भरपाई नहीं कर सकथे। हमन पाप द्वारा तोड़े गए पावर लाइन ला फेर से जोड़ नहीं सकथे। मैं सच में मानथों, कलीसिया में हमर बर ये एक ठन सबले बड़े समस्या है। परमेश्वर आपसे नाराज नहीं है, आपसे नाराज नहीं है परमेश्वर। परमेश्वर आप ले नाराज नहीं है भाई। फिर पता है का, मोला लगथे कि ज्यादातर लोग मन थोड़किन बड़ सोचथन कि हव, वो नाराज है, नाराज, बहुत नाराज है। सच त ई है कि आगू जाके कहो, परमेश्वर आप ले बहुत खुश है। ओ, अब चलो जायस, तोला पता नहीं, ई हफ्ता मैं कइसने रहे हों, मैं नहीं कहूँ कि वो सब ले खुश है जे तुमन करथो। कभो ओला आध्यात्मिक पिछवाड़े ऊपर चपेट लगाल होही। फिर वो आपसे खुश है। मोर बच्चा मन उ नहीं करथे जे मैं चाहत हों करव, फिर हव, मैं ओकर से मया करथों। आप ला पता है काबर? का उ मोर से मया करथे? मैं अपन सबो बच्चा मन से रोज बात करथों, कुछु त दिन में दो तीन घाव हमर बच्चा हमर से मया करथे। अउ ये अद्भुत है, जब आप दाई ददा ले मया करथव, उ नजरअंदाज करही। फेर यदि उ मोर से मया नहीं करथे अउ रोज मोर करा आके अपन बने करे होए चीज बताथे, मोला इम्प्रेस करे बर, तो मैं बस, पता है, मैं सोचथों, जान बजाओ, सिर्फ मया करव। हमन माफ कर दे गए हवन अउ दोषी नहीं हवन। या हमन माफ नहीं करे गए हवन, दोषी हवन। फिर हमन माफ होके दोषी नहीं हो सकथन भाई। अपन मन बना लेवव आज रात। आप मन में से बड़ है जेला ये सुने के जरूरत है, अउ सिर्फ आपसे नहीं, फिर बड़ बड़ झबो झन जो टीवी देखथे। यदि आप मानथो आपके पाप माफ कर दे गए, त जे दोषी एहसास आप ला लगथे, वो शैतान के डहार ले एक ठन लबारी है। एक एहसास हे अउ अपन भावना ला अपन जीवन ऊपर हावी दे से रोकेल होही। मोर करा, मोर मतलब मोर ऊपर चीखेल चिल्लाएल पड़िस एकर बर, हावी होए बर। मोर मतलब मैं उ स्तर तक पहुंच जातेंव जब मैं परमेश्वर ले माफी मांगतेंव अउ फिर भी दोषी के एहसास होतिस। मैं कहतेंव, "मैं दोषी नहीं हों।" मैं हा परमेश्वर से कहे हों, "मोला माफ कर दे, मैं दोषी नहीं हों।" ये एहसास एक ठन लबारी हे, एक ठन लबारी हे परमेश्वर। फिर यदि बैठे रहे वाले हव बस, ओ, ये तो बड़ मुश्किल हे परमेश्वर, बड़ मुश्किल हे परमेश्वर, मोला नहीं पता मैं कब तक ये सह सकता हूँ, सब मुश्किल हे, नहीं, बहुत मुश्किल हे। नहीं, आप ला एक ठन रीढ़ के हड्डी रख के खड़ा होना हे। जे महान हे, वो मोर भीतर हे, कहना हे, मैं बकवास संग नहीं रहे वाले हाँ परमेश्वर, मोला परमेश्वर मया करथे, ओह अपन इकलौता लइका ला मोर बर मरे बर भेजिस, वो मोला समझथे, मैं माफ कर दे गए हवन। एक ठन बने हृदय, मैं नहीं मानथों, उ चिंता करथे। उतावला नहीं हे, माफ ना करे से भरे हुए नहीं हे, उ शांत हे। अउ मैं आप ला अभीचे बता सकथों, जे लोग मन ला इहाँ पर ई चीज मन से अतेक सारा समस्या हे, कतेक झन चिंता करथे। हर चीज के हल खोज लगथे, आगू का होए वाले, ओकर बर अतका उतावला। चिंता, चिंता, उतावलापन, सोचना, सोचना, उलझन, गुस्सा, गुस्सा, लोग मन ऊपर गुस्सा, अपन ऊपर गुस्सा, परमेश्वर ऊपर गुस्सा, अपन हालात ऊपर। आधा दुनिया गुस्सा में, शायद 90% दुनिया गुस्सा में हे। ओमे से बड़ झन मसीही हे। कुछ आज रात इहाँ आए हे जे काकरो ऊपर नाराज हे। कुछ घर ऊपर बैठ के कार्यक्रम देखत हे, गुस्सा हे जेकर संग आप बैठ के देखथव। माफ ना करे से भरे हो। यदि आप किसी को माफ नहीं कर पात हो, परमेश्वर आपसे करे बर नहीं कहिथे भाई, कहिथे करो माफ। वो छोटे मिकी माउस वाले ताली से मैं बहुत खुश हूँ भाई। अरे दादा रे। मैं ह कहे, यदि आप माफ नहीं कर पाते तो परमेश्वर ऐसे ही करे बर नहीं कहिथे। अउ यहाँ पर दू झन होइस, देखो, हमन ला लगही, हमन कुछु नहीं कर पाथन। हर कोनो अपन समस्या ला लेके सोची, "हो, मैं तो कुछु नहीं कर सकथों। ई तो बड़ मुश्किल हे, आप ला पता नहीं, ओहा मोर संग का करिस।" मैं हा आज सुबह कुछ पढ़े हूँ, एंड्रयू मुरे द्वारा लिखे प्रभु के प्रार्थना के बारे में। ओह कहिस कि जैसने आप हमर ददा कहिथो, दूसर चीज आप ला करे ल चाही हे, कहे, "परमेश्वर, मैं काकरो ऊपर गुस्सा नहीं हो अउ मोर हृदय माफ नहीं करे वाले नहीं हे।" काबर के जे भी बाकी प्रार्थना आप करे हो, वो बेकार हे, यदि आप ई बात ले निपट नहीं लेत हो तो। ददा, हमर पाप ला माफ करो, जैसने हमन ओला माफ करथन, जे हमर संग पाप करथे। यदि हमन लोग मन ला माफ नहीं करथन, तो हमन ला कोनो हक नहीं हे कि हमन परमेश्वर करा जाके ओकर से माफी मांगेन। अउ हमन ला ओकर से हमर पाप बर माफी मांगे ल होही, या हमन ओकर करा नहीं जा सकथन। अउ परमेश्वर करा अपन मांग लेके झन जाव। प्रभु के प्रार्थना के पहली तीन चीज हे, ओकर नाव, ओकर राज अउ ओकर इच्छा हे। हमर ददा, ते जे स्वर्ग में हवव, तोर नाव पवित्र माने जाथे, तोर राज्य आथे, तोर इच्छा जैसे स्वर्ग में पूरा होवत हे, वैसने पृथ्वी ऊपर घलोक होय। फेर हमर दिन भर के रोटी आज हमन ला देव, जैसने हमन अपन अपराधी मन ला माफ करे हवन, वैसने हमन ला माफ करव। हमन ला परीक्षा में झन लावव, फेर बुराई ले बचाव। पहली त उ हे, फेर हमन हवन। हमर ददा, मैं काकरो ऊपर गुस्सा नहीं हूँ। कोनो नहीं जेकर डहार कोनो माफ ना करना नो हे। फेर बाइबल कहिथे कि जब आप प्रार्थना करव, यदि आप काकरो खिलाफ दुख रखथव, त ऑल्टर ऊपर अपन तोहफा रख देव, जे जाके सब पहिले ठीक करव अपन भाई मन संग, फेर वापिस आओ अउ फेर अपन तोहफा ला चढ़ाओ। ये एक ठन जरूरी चीज हे भाई। यदि परमेश्वर हमर पाप ला माफ करे ल चाहथे, त ऊ चाहथे हमन दूसर झन ला माफ करेन। आप इहाँ पर कोनो अइसे नइं हे जेकर कुछु बुरो होए हे, जे शायद परमेश्वर के खिलाफ होए बुरा ले बड़े हे। पहिली पतरस 3:4 देखव। मैं कहेंव, पहिली पतरस 3:4 देखव। फेर तुम्हर छिपे होए अउ गुप्त मनुष्यत्व, नम्रता अउ मन के दीनता ले सुरक्षित रहे। ये आयत का कहिथे, हमन बाहरी इंसान ला कइसने सजाय ल चाहत हन, अउ जे बने होए, आप ला पता है? मोर मतलब, सुबह तैयार होए में 1 घंटा लग सकथे, जब कोनो दिन मोर चुंदी धोय ल होए, त मोला 1 घंटा लगथे, त शायद मोला तोर भीतरी ला तैयार करे म थोड़किन ज्यादा समय बिताय ल होही। आप ला का लगथे? चलो भई, महिला मन, यदि आप आधा समय अपन हृदय ला तैयार करे में लगाव, जइसे अपन शरीर ला उही बने वाला झुमका पहिरना, सही लुगड़ा। पहिली पतरस 3:4, चलो देखथन जे परमेश्वर बर जरूरी हे। फेर तुम्हर छिपे होए अउ गुप्त मनुष्यत्व, नम्रता अउ मन के दीनता के अविनाशी सजावट ले सुसज्जित होए, काबर कि परमेश्वर के आँखी म एकर कीमत बड़े हे, एकर कीमत बड़े हे। देखो भई आगे। नाराज, नाराज, मैं अतका उत्तेजित हंव, मैं अतका निराश हंव, मैं बस नाराज हंव, मोला गुस्सा आवत हे, हव। तेकर से निपट लेव। अउ मैं नहीं कर सकथंव, बहुत मुश्किल हे। यूहन्ना 14, आयत 27। मैं तोला शांति दे जात हंव। ई होए रिहिस यीशु ला हमन ला छोड़े से पहिली। मैं तोला शांति दे जात हंव, अपन शांति तोला देथंव, जइसे संसार देथे, मैं वइसे तोला नइं देथंव। तुम्हर मन बेचैन ना होय अउ न डराय। अब ए समझव, अपन आप ला उत्तेजित अउ व्याकुल झन होए देवव, अउ अपन आप ला डरे झन देवव, अउ भयभीत अउ डरपोक अउ हताश। ठीक है, मैं आप ला एक ठन कहानी सुनावत हंव यहाँ पर। चलो, कहानी सुने बर तैयार हो? पाछू हफ्ता मोर लड़का संग एक होइस, मैं मोर टूरी ला मिले गे रहेंव काम के बीच में मोर करा समय रिहिस, अउ मैं ह रुकेंव अपन बेटी अउ अपन जुड़वा नाती मन से मिले ल, अउ मोर टूरी फोन ऊपर रिहिस, अउ मैं बता सकथंव, खुश नइ रिहिस ओकर बारे में जे फोन ऊपर होवत रिहिस, अउ ओहा बताइस कि ओकर से बात पूरा करना है। ओहा कहिस कि मैं ह ई कॉल ऊपर काफी देर तक रहेंव, तेकर सेती मोला ई पूरा करना है। फिर जब वो होल्ड ऊपर रहिस, मोला बताइस कि वो काकर से बात करत रिहिस कोनो फोन कंपनी। कहिस कि पता है, हर घांव जब मैं उहाँ फोन करथंव, मोला बस भागे ल पड़थे एक चक्कर, अउ मोला कभो जवाब नहीं मिलथे कुछु भी। आप ला पता है, एकर से मोला गुस्सा आथे, अउ मैं एकर से थक गे हंव। अउ फिर जब मोहा फोन ऊपर बात पूरा करिस, ओ कहिस, "हव, बस उही है।" जे ओहा कहिस, त कोनो काम नहीं आइस, त उ सबो समय बर्बाद हो गया। अउ फिर ओहा कहिस, "कतेक झन मोर समय ला बर्बाद करिस, एकर से ज्यादा नफरत मोला कोनो भी चीज ले नहीं है, मैं बहुत निराश हो गे हंव।" त मैं ह कहेंव, "ध्यान ले सुन, ध्यान ले।" मैं कहेंव, "मैं जानथंव तोला कइसे लगाथे, पर मैं जानथंव अइसे आदमी हमेशा मिलत रहिथे जीवन में। आप ओकर से परेशान होना छोड़ देव।" अउ फिर ओहा कहिस, अब देखो, बने रिहिस, काबर कि ओकर करा सही हृदय वाले स्वभाव रिहिस, अउ उ मोर करा आके कह सकत रिहिस, "हव।" अब अक्सर इही होथे, जब परमेश्वर हमर संग कोनो चीज के बारे में काम करथे, सच्चाई ला लाथे, ओकर संग आए वाले तकलीफ संग ओला स्वीकारे के बजाय, "ते सही हवस, मैं गलत हंव," ई करे से पहिली हमन करथन। अउ फिर हमन चुप हो जाथन, बोल बोल के चुप हो जाथन, अउ ओकर बारे में ज्यादा सोचत नहीं हमन। फिर हमन समस्या ला रख लेथन अउ परमेश्वर के बारे में एक ठन बहुत बने बात है, ओकर स्कूल म आप कभो फेल नहीं होथव। कतेक घाव आप ला परीक्षा देल पड़े, आप ओला करहू जब तक आप पास हो जाओ। कतेक झन ह सोचे हे, "उही चीज मोर संग काबर होवत हे?" मोर मतलब, मैं कतेक बरस कतेक बरस पहिली सोचतेंव, मोर मतलब, परमेश्वर मोर ऊपर अफसर लगात रिहिस। अफसर, जेला पता नइं रिहिस कि वो का करत हे, कि रजिस्टर ला कइसे रखे जाय, ओकर करा कीमत नइं रिहिस। पता नइं रिहिस गलती कइसे सुधारेन, अऊ मैं जल्दी में रेहेंव, अऊ मैं बहुत जल्दी में रेहेंव। मोला गुस्सा आ जातिस, बहुत गुस्सा। अऊ मोर करा यीशु वाले नांव के बैज होतिस, फेर आप ला बतावंव त मोर मतलब, मोर स्वभाव में यीशु जैसे कुछु भी नइं दिखत रिहिस। कोनो ला पता मैं का कहत हूँ? मैं धीरे काम करे वाले से कोनो भी काम करे वाले तक चले गेंव भाई। जब कभू मैं शॉपिंग जातेंव, त मोला ओला मोर से पैसा लेवे वाले घलो कोनो नइं मिलथे। मोला अइसे लगतिस कि का विभाग में कोनो काम करत हे? त मोला ये सब पता हे। मोर टूरी कहिस, "आप ला पता है, मैं अपन आप ला तैयार कर डारे हूँ।" फोन ला उठाए ले पहिली अऊ ओला फोन करके मैं ह सोचेंव, "ई त एक ठन भयानक सपना जैसे हे।" मोला पता है का होए वाले हे। अब ऊ ऑफिसर हे जिहाँ पर एक कंपनी देथे ओकर टीवी सर्विस अऊ ओकर इंटरनेट सर्विस, त आप ला ई बात निपटाए ल पड़ही, काबर कि संसार के बारे में आज आप ला पता है। अब पूरी दुनिया हमन ला 5 सेकंड में खोज सके, त ई जैसे, वाह। त ओह मोला फोन करिस, ओह कहिस, "मोला आप ला एक ठन मजाकिया कहानी सुनाना है।" मैं ह सच में अपन हृदय ला सही जगह रखेंव, ओला कॉल करे से पहिली प्रार्थना करेंव आपके जाए के बाद, काबर कि मोला ई चीज ले निपटना रिहिस अऊ मोला एक ठन दूसर इंसान मिले, जेला पता नहीं रिहिस का करत हे। मैं समय बर्बाद करथों, इंतजार, इंतजार, इंतजार करके, इंतजार करके, फिर ओहा कहिस, "मैं शांत हों।" मैं ह सोचेंव, "अऊ नहीं, शैतान ते ई बखत मोर ऊपर हावी नहीं हो सकथो।" ओहा कहिस कि एकर पहिली कि ओ औरत कहिस, "मैं अपन मैनेजर ला बलावत हों।" मैनेजर आइस, ओ कुछ सेकंड में समस्या ला सुलझा दिस अऊ कहिस, "जब आप बर चीज सही तरीका ले नइं करे गिस अऊ ई होइस कि आप ला अपन समय एला कराए म लगाए ल पड़िस।" ओहा कहिस, "मैं आप बर कुछु करे ल चाहत हों, का आप अपन घर म एक बरस बर डबल इंटरनेट लगाना चाहू मुफ्त म?" अऊ ऊ ओला तीन-चार चीज देवत हे, अऊ ऊ कहथे, "त ई परमेश्वर रिहिस भई।" अऊ देखो, मोर बर ई त एक ठन पुरान परमेश्वर वाले कहानी हे, काबर कि हमन ई परीक्षा पास कर लेथन, फेर परमेश्वर आके कुछु करथे अनोखा हमर बर, जब ऊ परीक्षा होथे। ई बस हमर जांच करथे, ई जाने बर कि हमन विश्वास करथन, जेला हमन कहिथन कि ओकर ऊपर विश्वास हे। ओ, मैं परमेश्वर ऊपर विश्वास करथों, हालेलुया। परमेश्वर की स्तुति होए, मैं परमेश्वर पर विश्वास करथों, जब तक मोला 2 सेकंड इंतजार ना करे ल पड़े, जेकर संग मोर जमती नहीं है, जब तक मोला मिल जाए, मैं विश्वास करथों। मैं आपके एक्टिंग ले ज्यादा बने प्रचार करथों। आप कहते हो, "जो है, चिंता झन करो, बड़ मुश्किल है।" जब पौलुस ह कहे रिहिस, "मैं ह संतुष्ट होए ल सीख ले हंव," ओला ये कोनो किताब पढ़ के नइं मिले रिहिस या कोनो प्रचार सुन के, शायद बरसों लगय, "मैं ह संतुष्ट होए ल सीखे हंव।" फेर आप ला पता है, एमे का लगिस? मोला ई सब कुछु करे ल पड़िस, गलत तरीका ले हर घांव अऊ हर घांव अऊ हर घांव, हर घांव, अऊ आखिर में मोला पता चलिस कि न जाने कतेक घांव मैं चिंता करत रहेंव। ये कुछु बदले वाले नहीं रिहिस, चाहे मैं कतेक उत्तेजित हो जांव, एकर से मोर समस्या खत्म नहीं होही, चाहे कतको धीरे काम करे वाले झन मोला निराश करतिस। अऊ मैं ह ई मुश्किल तरीका ले सीखेंव, सिर्फ परमेश्वर ह वो ठीक कर सकथे मोर जीवन म जे ठीक होए ल चाही, अऊ जब तक वो काम करथे, मैं जाके अपन जिंदगी के मजा लेहूं। शैतान ला आपके खुशी चुराए ल झन देव। एक ठन बने हृदय डर ले भरे नहीं हे। आप ला डर के एहसास होही, पर डर ले अपन ऊपर हावी झन होए ल देव। सब ला डर के एहसास होथे। साहस हे डर करा जाना, फेर जब आप डर ला अपन ऊपर हावी होए ल देथव अउ तंग करे बर अउ आपके जीवन ऊपर राज करे बर, त ये चीज ला आप ला अपन हृदय ले निकाले ल होही। मैं मानथों कि हर गिफ्ट रैप्ड होथे गलत उम्मीद ले। यदि मोला उम्मीद हे बुरा होए वाला हे, फिर मैं डरे वाले नहीं हों कि होही, इही मोला मिले वाले हे। डर जे होए वाले हे, ओकर से ज्यादा बुरे हे, काबर कि जे चीज होवत हे, वो होही, अउ हमन ओकर से आगू निकल जाथन, अउ हमन ला जवाब मिल जाथे, अउ हमन आगू जाथन, फेर उ डर ह सताथे। ये कभो भी जात नहीं हे, कभो नहीं जात हे। आप करा घलोक बुरा हो सकथे, अउ हमन हमेशा डरा सकथन, कुछ बुरा होए वाले हे। आप लोग मन ऊपर विश्वास करे से इनकार कर सकथो, काबर कि आप ला कतेक घाव चोट पहुंचे हे, अउ फेर अकेला दर्द में रहिथो, या आप रोज उठ के कह सकथो, "मैं मानथों आज कुछ बने होए वाले हे मोर संग, मोला उम्मीद हे मोर संग कुछ बने होए वाले हे।" बने हृदय, बने हृदय दीन होवत हे। शायद सबले मुश्किल चीज हे मानना हे, उ हवय दीनता। परमेश्वर दीन मन के आदर करथे अउ ओला अपन संग मितान म लाथे। फेर जे घमंडी अउ अहंकारी हे, उ दूर रहिथे। एक दीन इंसान, एक इंसान जेकर हृदय बने हे, ओकर स्वभाव कही कि परमेश्वर, मैं हर चीज बर आप ऊपर निर्भर हों। मैं जानथों आपके बिना मैं कुछ नहीं। मैं आप ऊपर झुकथों, आप ऊपर निर्भर हों। एक ठन बने हृदय वाले इंसान परमेश्वर ला हर तरह ले स्वीकार करही। वो सिर्फ अपन योजना बना के परमेश्वर ला नहीं पूछही, "परमेश्वर, मोला आशीष दो।" कतेक घाव आप अपन टिप्पणी देथव जब कोनो मांगे नहीं? मैं गंभीर हों, यदि आप इंसान हो जे हमेशा अपन टिप्पणी देथे, त हृदय के समस्या हे। आप अपन बारे म ऊंचा सोचथव, जतका कि आप ला सोचे ल चाही। अउ मैं घलोक, मैं ह अपन आप ई हफ्ता दू घाव कहत सुने हों, "हव, मोर एमर का लेना देना हे।" फेर मैं बतावत हों का सोचथों। मोला बुरा नहीं लगथे आपसे कह के मैं एकर सामना करथों, मैं एकर से चिपत नहीं हों। मैं परमेश्वर ला एकर से मोर जीवन में जूझे ल देवत हों। भाई, आप ला ई जताना नहीं हे कि आप कोनो अउ हो जे आप नहीं होत हो। मोला बुरा नहीं लगथे कहि के कि मैं अभी तक आप ला एक ठन बात बतावत हों, मैं उहाँ नहीं हों जिहाँ मोला होना हे। अब फेर परमेश्वर के धन्यवाद, मैं उहाँ नहीं हों जिहाँ मैं रहेंव। मैं बढ़त हों, मैं बढ़त हों। मैं सोचथों हमन ला अपन आप से हर समय पूछे ल चाही कि मोर हृदय में का हे। आप ला पता हे, मैं रुक नहीं सकथों कि परमेश्वर मोला कुछ बाहरी कार्यक्रम में इस्तेमाल करे, फेर भीतरी तौर ऊपर परमेश्वर के सेवा झन करना। एकर ई मतलब हे कि कोनो इंसान नियमित कलीसिया जाथे हर रविवार, अउ फेर भी अपन मन में बड़ सोच विचार वाले ख्याल रखथे, अउ परमेश्वर ला सच में हमर हृदय के परवाह हे। वो बस एक ठन बाहरी प्रदर्शन नहीं देखत हे। फेर वो खोजथे कोनो अइसे ला जेकर हृदय सही अउ बने होए। शायद आप ई सेवकाई के हिस्सा बने ल चाहत हो, जे फरक लावत हे, अउ आप ला कतेक लोग मन पूछही, अउ सच म आप ला पता नहीं हे, आप ला कोती देना हे। आप ला पता हे, मोला मालूम हे कि आप शायद हर जगह में दे नहीं सकथव, जिहाँ पर लोग मन आप ला आर्थिक रूप म सेवकाई से जुड़वाए ल चाहत हे। तो शायद मैं आप ला थोड़किन सुझाव देवत हों, आप ला दे बर कइसे एक ठन निर्णय लेना हे। सबले पहिली प्रार्थना करव, अउ हर सेवकाई के फल ला देखव, जेकर आप मदद करे ल चाहत हो। देखव कि उ बने फल देवत हे। अउ मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हों कि आप इही चीज करव, जब आप हमर सहभागी बने के सोचथव। वेब ऊपर हमन ला देख लेव अउ सेवकाई के फल ला देख लेव, कतेक जिनगी एकर, जेकर हमन छुए हव। पूरे दुनिया में कुछ अउ चीज हे, जेकर हमन ला देखे ल होही अउ दे के बात आथे। मैं मानथों हमन ला उहाँ देना हे, जिहाँ हमन ला खवाए जाथे। तो हमर टीवी कार्यक्रम, जे सीख आप ला एकर से मिलथे, आप ला सच म खवाथों अउ आपके जीवन म फरक लावत हे, तो मोला लगथे सहभागी होना बने हे। मोला अतका पता, जब हमन सहभागी होके जुड़थन, हमन बड़ कुछु कर सकथन, जतका कि हमन खुद नहीं कर सकथन। तो मैं प्रार्थना संग आप ला कहथों कि आप सोचो कि आप सहभागी बनव अउ अपन सहभाग म सक्रिय रहो। मैं हमेशा लोग मन ला सुरता देवाना चाहत हौं कि जे रहे चीज हमन एक घांव करथन, ओकर से हमर जीवन म फरक पड़थे। फेर जे सही चीज हमन हर समय करत रहिथन, मैं ह खुद ला इहाँ रखे हौं रोजाना आप बर, अउ मैं पूछथौं कि आप ओकर हिस्सा बने ल चाहू, जेकर बर परमेश्वर ह हमन ला बलाए हे। परमेश्वर आप ला आशीष देवय। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।